कहिए से वहाँ से कहत रही के अरे लिया चली जी तो जैसे लागत है कि जुगर नौकरानी बना के खाली काम करे खातिर न जुगर रखले बनी ए दादा न फाट गइल बा का नखुन पॉलिसी हो सुखा गइल बा एगो मोर से कहत नहीं कि नखुन पॉलिश लिया दीजिए लिपस्टिक लिया दीजिए कुल खत्म हो गइल बाटे लेकिन उनकारा कुछ न समझ में आवेला खाली इतना जान जिया कि तोरा हई नहीं करे के तोरा हाउ नहीं करे अतना शासन चलावल जाला अतना पाबंदी में रखल जाला अपन मेहरारू है कि नौकरानी है हम नैहर जा तड़ू मैंने नाम मनबुना तो का करी 2 साल से जुगो बैठल न बानी ये तो तोरा बिना हमार मन थोड़े लागेला हम तू चल जीवे तो हमरा बुझा दे हम फांसी लगा ले हम अपन माई बाबू के छोड़ के आइल बानी तो फांसी लगाओ तनी ये तो तोर बियाह भइल बा हमारा तो तोरा एक दिनू तो माई से भेंट करे ना जाई तो माई के जे बोला ले जे भेंट मुलाकात होई त का दिक्कत बा ओय हे दादा गांव टोला का कही ससुर ओकरा के बैठ गइल बिया ओ गांव टोला के देखो तो हमारा लेके आई कुखार पति के नहीं गुद गति का होई एक दिन प्राण त्याग दे हम तोरा प्रेम में कहत नहीं 2 साल से खियावत नहीं खिरौरा के तो ऊपर तो नहीं मोटा अनेकी मोटा तो हमार का दोस्त बाटे मारे पनीर हो घी हो दूध हो कुल तो खियावते बानी हम मोटाए खाली थोड़े रोवत नहीं कौन चीज खातिर रोवत नहीं चली रहो लेकिन हम जाई में बेरा नैहर ए बेरा हम ना रुकम हम ना मानम कैसे तो मानते न रहनी माई से हम कितना मन करता मिले के माई के हम तबियत खराब रहे होता ना तो हम ना गई नहीं माई हमारे रोवत रहली कब अइबे बुचिए छछन गइल बिया हम मुंह देखे खातिर हम तोर मुंह देख खाली छछन जाइम तो मने जायज बा न जायज बा रवा 2 साल से हम मुंह देखतनी रुक जो 14 महीना और देख ले दे लगातार जिंदगी भर अब देखे के बाटे माई किया खाली 1 महीना खातिर जातनी मने ना मन बिदा ना हम ना मानो जइबे करबे जाई टेम्पू बुला के लिए जाई टेम्पू बुला के लिए बुलावे के बाकी सारा को पहले ही से टेम्पू लेके दुआरी पर हाजिर बा हां तब चली हम ही लेट कइले बनी का सुन ना कोनो बहाना मार देने काहे के बहाना मारी बताई ना मत ना जो ना हम जाई हमर रुआ ढाका के चल जीवे ते हमार रुआ ढाका होत तो नहीं मन बा पहले अपन परत भले रहुआ रोई चाहे गाय लेकिन तू कम ना दी हमरा परस दी तो तनी पैसा उसा निकाल जा तनी नैहर पहली बार जा तनी दी भाई भतीजा कुल बारस मिठाई उठाई किन के लिया जा चला भाई भतीजा पाता ना ध्यान देती है एगो होई काम कोई देखो सरिया दिल बनी ले चली मेरे के चौक जा तड़े हमर करे जा पाटा दगी ना रोई बैठ के तो हम रुके वाला नहीं किया जाता नहीं बेगा ले आवे हम चला का कहने पे नहीं करे हम 1500 के लिपस्टिक लाई रही मुंह में लगावे खाती सारा गांव में के कोनो जवार में पर मेरा को 1500 के लिपस्टिक निकल आई अरे कहां घुमाई तब ही जाती है अरे मान जो रे बतावा हो दादा सब अपन गहूम रोपे के बड़ा बिजनेस करे के चक्कर में केहू पेपरमेंट रोपता केहू गेहूं रोपता आय चना केहू रोपते नहीं कि हम तनी से रोपलाहू बानी त मोय हड़प पे चोरा ले तड़ीसन आ दूसरा के चल के नोच ले के जेकर खेत बाड़ी नहीं खे जेकर 10 बीघा खेतो बा उहो नोच लेता गोइला पर कन्या दुगो नोचनिया अब का आदमी बोलो जब वो आदमी के लाजे नहीं खेता एकदम कोहत नहीं का चाहिए जाके कैसे कबार के अपन घर में रखी ना तो मैं लूटपाट हो जाई एगो हमनी के गांव बनती है सब कोई एक बीघा रोपेला ए दीदी जी का हो कनिया जाता नहीं हो जाता हो सुमित बाबू कहां बावन ओए बानी खुश रह देखो कन्या अभी त मान लो कि ठीके बाटे जाता रो सर से करा है आ जइयो का से कि नजर तार कामे ना है ससुरवे ही काम है जान लू ए दीदी जी तो फेटे नु करे जाता नहीं तो जिंदगी भर से जाता ओह 2 बरिस अइला हो गइल तू जा भेंट मुलाकात कल कतनो अड़ी त तार माई हड़ी अब सुदिने ना बनत रहे कने तो कैसे तारा के भेज दी जानलू वहां के रोता नहीं झूठो के ना बताई तो हम के रोता सुमित हां आही रे दादा ऊ बेटा के लइका बन हो कि रोता दूध पिए खातिर तो बुधवार बाड़न उनका तो खुद सोचे
रोतानी। हां तनी खाई पी पे ध्यान दे करे ये बच्चे तू ना रहो दू बड़ी सवा से तो हमनी के ना करत खियावत रही जा इतना चिंता काहे करत तड़ू खियावत रही जा वो बात नहीं है। अम्मा लगी अब ठीक है कहल बाटे अपन अपने होखेला परिवार में मोह माया लागल बाटे बेचारा के यही से नइखन बुलाए थी रोवत तड़न। हां तो ज्यादा अपन भेंट कर लियो 10 दिन में आ जाई है अपन ठीक नु 1 महीना ना 10 दिन में आ जाई देखो तो कटरी पीटेंगे बूट पीटे झपटे के बाटे मिठाई ले लहडू नु। हां उन्हीं रास्ता में किन ले कने का करबू काजी आ हेरे ताकि हमरा देने कुछ भइल तो अभी कहा जाती है तो कहाँ ले कुछ होई। 6 महीना लेखा रुआ तनी यहाँ के मरद बनी मरद रोत नहीं 6 महीना वाला लइका निहन ए मरद नहीं बता न रे का बेइज्जती करे ले बड़े रोत नहीं की भौजी हम राउर भौजाई कुल सेवा कर दिहन जा रोट खाई से मतलब बा तू कर खाइम जाके दलानी पे परम अब तो ठीक हो गइल बड़ा हुआ ऑटो लावत रहन कि ए भैया चल अब तो छुट्टा होई गनी जाके घुमा मन करे जरे ये न चाहत रहनु बेटा हुआ चुलिया दी रउआ सब बतिया जा हम जातनी हम गड़िया के लेट होता जाई पहुंचा दी चल एक कने रुका हम ही चलतनी ओनिया खेतवा में से जान लो ना हम जाते रहे तो अरे ठीक बा जा हम तनी आराम करतनी जा रोहो मत तो गांव टोला का कोई एक के रोत हम रोत नहीं की हम बेचारा ऑटो तरह के भैया कहलन आ उ देखियन कि मेहरारू खातिर तो उ का करन हो बेचारा 10 गो समाज में घूमे वाला आदमी ओए रोत रहे पर मेरा रुकती हम कहे रहे जाई आवा हो ए बेगवा उठाई एक कने देखो तो घर उर में काम लागल बाटे तनी सरे से करा आज बाची ठीक नु हां ठीक बा दीदी जी गोड़ लागत खुश रह कने आ मांगे कोके जुड़ाई रह हमर बाची ठीक बा जा चलो या दादा ए मजिलो तनी दुकर काढ़ा खाए का हो का खाई पानी बतलाई नून अब प्याजो काट लिया तनी ठीक बा ले आओ तनी जा तनी ले जाए खाए दिन भर काम करत मिजाज तो थाकल बा सोचने नहीं कि 2 घंटा जाके सूती तो इहो कहे लगल कि खाए लेके आओ दीदी जी बैठो हाय तो जा हम से घूमे के हमरा बैठी बा ओने बैठ ए दीदी जी गोड़ लागत तनी जात नहीं हर नहीं घर जाता रू हाँ जाइए कनिया तार माई से बड़ी हमर पटेला माई के कहिया कि दीदी गोड़ लागत रही इज्जत से ठीक न ठीक ओकर बाटे। चरण छू के माई रो बड़ाई करे कहले के वो तो एगो बेटी न है लेके आई है तो हम कहीं के सोचे तनी के पहले हम ही घूम ले तनी ना तू घूम ल 2 बरिस हो गेल बा अइला त भाई के बियाह में ले चलम एगो छोटका भईवा बाचल बा हां चलन जना हो कूद के नाचल जाई कूद के कही जाई सब का ओइ के हम डट के बड़ा वो के जाए नहीं दे लड़की बनल बानी ना हम रोत तनी 6 महीना लेखा कहाँ रोत नहीं हम की रोत हम रोई ना लो और पोछो तनी कर सब कोई मुंह देख के और उस पहचान जाई मौका होता नहीं मौगा आई मर गई हसवाई और ना हसवाई छुरी दिखा अच्छा ये कहता है कि मौगा है तू कन्फर्म कर के मर गई कन्फर्म कर हम कैसे करी रवा लोर चुआ तनी तो बताऊंगा क्या हो शौक लगा क्या पो मतलब बुद्धि विचार पर बुद्धि विचार हमार ठीक बा हो हम कहे तब काहे रोत नहीं कहाँ रोता नहीं हमें हां सही गरज के बोलल जाला तो ऐसे काहे पठन भीख मांगा नहीं हम ठीक बैठल रही हम गरीब नियन गरीबे हैं हम धनी मनी रहती तो ये रहित ना हमारा भिरी हमारा माई भी जाइत मलाई खाए खाती देखो तनी ना अरे तो सब कोई जाला 2 बरिस रहल बे तो जाई ना जी 6 महीना और रही तो झुरा जाइत तू काहे खती जाओ गोर के बैठ अब हम बुढ़ा जैती तब जैती माई से मिले माई हमर टपक जाई तब छोड़ा जैती। ना इनकर बातें छोड़ा ना जाए जा। इनकर इंतजार करता कुंवार में तो लव हर बुढ़ई हम ना जवानीए पर जई हम जा चुप रहो का बोले पचट जा कनिया ठीक बा अच्छा से जाइया पहुँच के फोन कर दिहा हां फोन करम हाँ फोन कर दिहा देखा फिटिंग का मत लेके जा फिटिंग अच्छा फिर देंगी हाँ बढ़िया से मिठाई ले ली हो मिठाई रास्ता में दीदी किन ले पैसा ऐसे दिली हो हां वहां के देनी है जन बुझाइले तन दे दे हाँ खोचे दिली है दीदी पूछ ना देली वहां के वो सठिया गई बड़ी जवानी में सठिया गई बड़ी रुक जा हम खोचा दे कंता रखे ठीक बाटे जाई अभियो देख समय में टेम्पू हम मने कहते मुकर लेकिन मतलब मान लो जितना बतियावे के बा जितना रोए के बा अब ये रो ली
अब टाइम से 2 मिनट में जैसे निकले वाला बानी। तो 2 मिनट में हम का रही है का बती आई। हट जी हटे होने हटे लखनी ना धोल लो बढ़िया से धोलो बांध लो आई नु अपन बहिन हो कि चाहे माई से खोलवा ली ठीक है नु ठीक बा। हाँ आ पहुँच के फोन करिए कनिया ठीक चली चल आओ बढ़िया से जाई हो जा ठीक बा। ज्यादा इहो बेचारी त हमनिए नियन नु बिया अपन बाप मातारी के छोड़ के आइल बिया घूम ली त तनी एकरो मनवा हल्का हो जाई खाए का दही उनका के चल माना करत है कि मत जो माने दोबारा जी तू। अरे हम दाल भात तरकारी हमारे लिए कैसे ढूकी है तोरे भी ने हई चेहरा ना देखो तो हम पागल हो जाई। देखी मुझे सोटा रखल बाटे अब सोटा बाजी। अब तो हमारे का सोटा बजवे करवा चौथ आ तीज करत रे सोटा बजावे खातिर रे हैं। चल हम आई ना इंसाफी हमर नहीं के बर्दाश्त हो। तुझे चली हम रोए लगम जी आवे के चोके जाती है को लगे आवे। अरे आइम ना जी हम काहे चाची जी उची देखियो ने त का कहियो जा तोकर मारता रो होता हम पुकाट प्रेम करबे तब नु रो रे तो सौ के घर हो। लोई की नहीं रो हम लड़की लेकर होता ही ऐसे तो दीदी जी कॉलिंग करो वो मर्द ना आया हम कह दी हां तो वो मर्द ना तू कह देवे। हां चल घरे पैसा ला होई तबे तू नहीं यार जाइए। चली चुपचाप तो ऐसे मत करी ना मर्द वाला। अरे के नंबर देते कहते तो छाती पर पैंट लौटता है हमारा। चली बाबूजी से मिल ली जा। चल मिल बाबू जी सुन मिले बे हमारा तो हम मिले के तरफ तू बा। बाबूजी हां बोल लागत नहीं। अच्छा बचिया कहां जाता है? नहीं नहीं का भइल बा सब ठीक बा। लोग तड़का हो ना रोज थोड़े में हम तो आगे में